जो भी आप कोई काम शुरू कर दे आप सब तो पहला बोलना चाहता है वाहगुरु जी का खालसा वाह हाय गाइस आज हम बताते हैं आपको पंजीरी बनाने का सबसे अच्छा तरीका तो चलो हम देखते हैं पंजीरी के लिए हमको कौन कौन से सामान की जरूरत पड़ेगी ये है बादाम आप देखते होंगे और घरों में काफी खाते भी होंगे ये है बिलगुत यह है गूंद बहुत अच्छी लगती है ये पंजीरी में और ये है कमी कमरकस, और ये है बरीक मगज बर्फी के ऊपर भी लगता होगा ना ये जब आप खाते होंगे बर्फी, और ये है दाखे बहुत अच्छी लगती है ये और ये आ गया हमारा खस खस और ये भी पीछे रह गया ये तो हमारी खाने वाली खजूरें हैं ये है देसी खंड तो इसको खाती होगी और ये है हमारे काजू ਹੁਣ ਚਲੋ ਨੇ ਆਪਾਂ ਗੈਸ ਹੁਣ ਪੋਲ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਕੜਾਹੀ ਚੱਕੀ ਚੱਕੀ ਹੈ 4 ਕਿਲੋ 3 ਮਚੰਗੀ ਤੇਰਾ ਰੜਨ ਦੋ ਜਦ ਤੱਕ ਇਹਦਾ ਕਲਰ ਚੇਂਜ ਨਾ ਹੋ ਜਾਵੇ ਹੋ ਗਿਆ अब हम इसमें डाल रहे हैं आटा ये देखिए आटा कैसे उबल रहा है ਬੀਡੂ ਲੱਗਦਾ ਪੂਰਾ ਹੋ ਗਿਆ ਆਟਾ ਆਪਾਂ ਦੋਸਤੋ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਹਲਕਾ ਜਿਹਾ ਹਲਾਉਂਦੇ ਰਵਾਂਗੇ ਕਿ ਜਦੋਂ ਤੱਕ ਆٹے ਦਾ ਰੰਗ ਚੇਂਜ ਨਾ ਹੋ ਜਾਵੇ ਤੇ ਹਲਾਉਣ ਨਾਲ ਕੜਾਹੀ ਚਾੜਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਗੇਗਾ ਹੋਇਤਾ ਹੋਰ ਇਹ ਪੈਚੂਕਿਆ ਲਿਸ਼ਤ ਦਾਖਲ ਜੀ देख सकते हो तीन चुके पा रहे बिलगुद जी बिलगुद खस खस जी ये पा रही सी बगज जी देख सकते हो तीन

हाँ काजू जी देख सकते हो रहा, रहा बदम अ खंड जी हूं अस पा रहे खंड जी तो कलर गो गो हो गए जी दो

ਆ ਦੇਖ ਲਓ ਦੋਸਤੋ ਥੋੜੇ ਕਾਲੀ ਕਾਲੀ ਚਸੀ ਬਖਾੜੇ ਬਾੜੇ ਭੁੱਲ ਗਿਆ ਸਾਡੀ ਬੈਠੀਆਂ ਵਾਲੀ ਬਿੱਲੀਆਂ ਸੀ ਇਹ ਲਾ ਖਾਣ ਨੂੰ ਦਿੱਦਿਆ ਹੁਣ ਪਜੀਰੀ